एक ही परिवार के तीन लोगन के मौत हो गइस, जेमा एक बच्ची अउ दू महिला के मौत के मामला सामने आए हे। स्वास्थ्य विभाग के सतर्कता के बाद भी आखिर कइसे ए प्रकोप बढ़त जात हे, ए बड़े सवाल हे। कुछ दिन बाद फिर से मौत के आंकड़ा बढ़े हे। अंदाजा यही लगाए जावत हे कि लोगन नाला के गंदा पानी पिए ला बंद नइ करत हे। बता दन के पाछू एक हफ्ता म डायरिया ले एक झन के मौत हो गे रहिस। स्वास्थ्य अमला पूरा तरह ले मुस्तैद हे। जगह-जगह कैंप लगाए के मरीज मन के उपचार करे जावत हे, तभो ले मौत के मामला बढ़त हुए आंकड़ा बेहद चिंताजनक हे। मामला के गंभीरता ला देखत हुए कलेक्टर ह जम्मो प्रशासनिक अधिकारी मन का पूरा तरह ले मुस्तैद रखे के निर्देश दिए हे। पेट दर्द कर रहा था। हाँ, बुढ़िया के? उठने है। पेट था। माने वो उल्टी दस्त? हाँ। हॉस्पिटल आप ले गए थे? उसको नहीं ले गए थे। लड़की को? लड़की को ले गए थे। ले गए थे। कौन सा हॉस्पिटल में ले गए थे? घोष के पास। घोष के पास। घोष का बोला? यहाँ रेफर कर दे, पहुँचा तब। कहाँ? नहीं, तुरंत लौट गया। घर से लौट गए? लौट गए। रात में कहाँ ले गए थे 11 बजे? घर ले आए। रात को लेके गए थे ना आप हॉस्पिटल? हाँ। किसके पास ले गए थे? घोष के पास ना। घोष के पास रात में ले गए थे? हाँ। वहीं डेथ हो गई? हाँ, पहुँचिन के। एक्चुअली में क्या है कि लोग कुआं का पानी पीते हैं और हैंड पंप तो है, लेकिन तो पानी उनका जो बुरा, उनका जो आदत बना हुआ कुआं का पानी। लेकिन मैं जब आया, पता किया तो कुआं में भी ब्लीचिंग पाउडर लोग डाले हुए हैं। पता नहीं कैसे ग्रसित हो गए यहाँ। और इसमें कल एक 6 बजे का मौत हो गया और रात में दो लोगों का, एक ही परिवार के लोगों का मौत हो गया और बाकी चार, पाँच, छः लोग घायल हैं। कुछ लोगों को रघुनाथ नगर हॉस्पिटल में एडमिट कराया गया है और बाकी लोगों के लिए 108 के लिए कॉल किया गया, 108 अवेलेबल नहीं हो पाया। 108 सर्विस से पता चला कि 108 खराब है, तो हमने निवेदन करके 102 गाड़ी को बुलवाया है। अभी सभी लोगों को हॉस्पिटल हम भिजवा रहे हैं। हाँ, वो लड़की नाइन्थ क्लास में पढ़ती है, गैना स्कूल में पढ़ती है। लड़की का कल अचानक तबीयत खराब हुआ, तो उसके परिजन लेकर रघुनाथ नगर हॉस्पिटल जा रहे थे, रास्ते में ही दम तोड़ दी और डेड बॉडी को वापस ले आए। और लड़की पढ़ती थी, अच्छी लड़की थी, और उसके दादी का भी डेथ हो गया कल के, एक साथ ही हो गया लगभग, थोड़ा बहुत आगे पीछे। एक जो पहले हुआ है, वो किस कारण से हुआ है? वो उल्टी दस्त के कारण तीनों का मृत्यु हुआ है। उल्टी दस्त से ही हुआ? जी। तो आपके यहाँ कैंप लगना चाहिए सर, कि नहीं? बिल्कुल, कैंप लगना चाहिए। हमने निवेदन उच्च अधिकारियों को फ़ोन से निवेदन भी किया है कि यहाँ कैंप लगाया जाए और जो स्वास्थ्य सुविधा उपलब्ध हो सके, वो उपलब्ध हो। रात 3 बजे रात को गए थे, केस गई थी, जिसको हमने वहाँ इलाज करके रिफर किया और उसी समय हमें सूचना प्राप्त हुआ कि यहाँ उल्टी दस्त फैल गई है। ना तो कोई कार्यकर्ता को यहाँ बताया, ना मितानिन को बताया, किसी को बताया नहीं गया। इसी से ऐसी मतलब घटना घटित हुई है। यहाँ पे कैंप लगवा दिया हमने, जैसे 3 बजे रात को हमको सूचना प्राप्त हुई है, उसी समय से हम अलर्ट हो गए हैं। अपने कार्यकर्ता सभी मौजूद हैं यहाँ पे और सभी व्यवस्था यहाँ पे हमने दुरुस्त कर दिया है और यहाँ पर तत्कालिक में यहीं पे कैंप लगाएंगे और जितना केस जो गंभीर, अधिक गंभीर है, उनको हम रिफर कर रहे हैं अस्पताल में और बाकी यहीं पे इलाज। 108 के जगह पे आजकल 108 में फ़ोन करने से व्यवस्था मिल रहा है, 102 गाड़ी से सभी जाएंगे। 108 तो शायद ख़राब है सभी। बार बार पानी जैसे गिरता है, दूषित हो जाता है, इस कारण से इन लोगों का इन्फेक्शन हुआ है, कुआं का पानी पीने से ही हुआ है। हैंडपंप का पानी लोग नहीं पीते हैं, आदत हो गई इन लोगों को, कुआं का पानी अच्छा लगता है कहकर, तो कुआं का पानी पीते हैं।